बाड़मेर जिला में खुडासा करके गांव है। बठे दर्जी समाज के मायने प्रहलाद जी नाम करके भगत हुआ हा। जको को जन्म 1968 में हुयो। एक समय पैदल यात्रा करता थका बाबा रामदेव जी के प्रहलाद जी महाराज जा रिया हा। ज्यों ही रात ने रेस्ट करी, 10-20 आदमी हा। और सुबह उठा तो आदमी तो पीछे रहगा और प्रहलाद जी महाराज भगवान श्री रामदेव जी महाराज के रातों रात ही पहुंच गया। यान का बांका पड़चा हा। बांके पुत्र श्री खेताराम जी दर्जी आज दिन तक भी भगवान श्री रामदेव जी महाराज की जो पाठ पूजा सेवा कर रिया है। आज फोड़ा फुंसी कैंसर जियान की भी बीमारी बठे केवे के जावे जरा मिटे है। प्रहलाद जी महाराज के कह रहे हो। माता मीरा और पिता ब्रह्म जी महाराज, सुध बुध देवो धणी, ए भाई सकल सुधारो काज। ए जन्म्या जन्म्या गावे ए खुडासा माई जी। अरे प्रहलाद जी कोई पड़चो बाने देविया। जन्म्या जन्म्या गांव खुडासा, भगत प्रहलादो भाई जी, पड़चो रे। एक समय तो पैदल जावे गांव रुणीजा माई जी, गांव रुणीजा माई रे, पैदल पूजा जाई रे पूजा रे दरगाह मायने पीरा, जाई रे पूजा जी दरगाह मायने। गांव खुडासा जात दर्जी, गांव खुडासा जात दर्जी, रेवे गांव माई जी, रेवे गांव माई जी। जाय रे समाधि लीनी गांव में बीरा, जाय रे समाधि लीनी गांव में। मात पिता रो सूं न्हावेगा तो कर दे बेड़ा पार जी। आयोड़ा भगतां री रक्षा करे। खेताराम बांका पुजारी कहीजे प्यारा जी, खेताराम पुजारी कहीजे बांका प्यारा जी, सेवा तो करे रे दिन रात ने। भगत प्रहलाद जी री बातां सुणजो म्हारी नार जी, सेवा तो करीजो राम री, सेवा तो करो रे रुणिचे धाम री। पावत जरा टूटे, कैंसर होई जावे जी। पावत जरा टूटे, बांके कैंसर की बीमारी जी। सात फेरी देवे जाती कंचन होवे काया जी। ईश्वर भगतां रो परचो मांडियो, ईश्वर भगतां रो परचो मांडियो। प्रहलाद जी ने ध्यावे जका दुखड़ा मिट जावे जी। प्रहलाद जी ने ध्यावे जका दुखड़ा मिट जावे जी। सेवा रे साजो रे दिन रात में बीरा, सेवा रे साजो रे दिन रात में। खेताराम जी की बीनती सुणजो सिरजनहार जी। खेताराम जी री बीनती थे सुणजो सिरजनहार जी। सात मन तू जाजो थे तो कर दे बेड़ा पार जी। सेवा रे साजो रे बाबा नाथ री बीरा। सेवा रे साजो रे बाबा नाथ री। बोले भगत प्रहलाद जी महाराज की।